السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ ہم ایک بار پھر سائیں منظور شاہ کے قدم بوسی کے لیے سنگرار آئے ہوئے ہیں اور سائیں سے عرض کی ہے کہ سائیں قبلہ چینل کے لیے کچھ دیں۔ سائیں نے حکم کیا کہ کچھ نہ کچھ انشاءاللہ دیں گے، تو ساتھیوں سائیں منظور شاہ سے بات چیت ہو۔ پہلے بھی میرے خیال میں 2 ویڈیوز سائیں کی لگائی ہوئی ہیں اور یہ تیسری ویڈیو ہے، اور سائیں کا نمبر ساتھی کہتے ہیں، میں نمبر بھی انہیں 12 دفعہ ساتھیوں کو دیا ہے۔ اب جو ہے وہ نمبر سائیں کا یہ سامنے سائیں کا نمبر ہے۔ سارے ساتھی جن جن کو سائیں کا نمبر چاہیے، یہ سائیں کا نمبر ہے، یہ سائیں کا نمبر۔ سارے ساتھی کہتے ہیں کہ سائیں کا نمبر، سائیں کا نمبر۔ میں نے تو 12 لوگوں کو قبلے کا نمبر دیا ہوا ہے، اور اب یہ نمبر بھی دیکھ لیں سائیں کا۔ سب سے پہلے نمبر دیکھ لیں، اس کے بعد سائیں کے ساتھ بات چیت کرتے ہیں۔ یہ سائیں کا نمبر 0305530453، یہ سائیں کا نمبر، موبائل نمبر۔ سائیں روڑی تعلقہ ہے سکھر ڈسٹرکٹ کے اندر، اور سنگرار علاقہ ایک۔ سنگرار کے ساتھوں ساتھ سائیں ملوکات سرائی جڑیں جو گاؤں ہیں۔ سائیں مشہور شخصیت ہیں روڑی سے، آپ روڑی سے بھی پوچھ لیں گے تو آپ کو پتہ پڑ جائے گا۔ سکھر میں بھی سائیں کے ہزاروں کی تعداد میں محبت کرنے والے سائیں کے موجود تو سائیں کے محبت کرنے والے پورے پاکستان میں آئیں۔ آپ سائیں سے بات کریں۔ سائیں السلام علیکم۔ وعلیکم السلام۔ سائیں کیا حال ہے؟ خوش ہیں؟ اللہ جیسا ٹھیک ٹھاک ہیں سائیں؟ طبیعت صحیح ہے؟ اللہ جیسا۔ سائیں چینل کے لیے آپ کے پاس حاضر ہوئے ہیں، کچھ نہ کچھ چینل کچھ باتیں کریں، کچھ بتائیں، کچھ چینل کے سبسکرائبروں کو کچھ گفٹ دیں۔ اردو میں بات کریں یا سائیں سندھی میں بات کر لیں، اردو میں بات کر لیں۔ ٹھیک ہے۔ हाणे हिकिड़ी ॻाल्हि इहा आहे त भले जिन हुजे, भूत हुजे, देव हुजे, परी जो असरु हुजे, तावीज़ हुजनि, बोता हुजनि, शफ़ा मुंहिंजे मालिक जे हथ में आहे, रब्बिल आलमीन जे हथ में आहे, जेको आलम जो बि रब आहे, तुंहिंजो बि रब आहे, असांजो बि रब आहे। जी जी बाक़ी इंशाअल्लाह तवकल बर ख़ुदा, तवकल करे मालिक ते उन कम में हथु विझाऊं, कामयाबु ख़ुदा कंदो। बाक़ी ॻाल्हि इहा आहे त भले कैंसर हुजे, इंशाअल्लाह त उन जे लाइ बि शफ़ा अलाह असांजे हथ ते रखी आहे। माशा छो त हयाती मुंहिंजे हथ में न आहे, छाजे मुंहिंजी बि हयाती उन मालिक जे हथ में आहे। बाक़ी इंशाअल्लाह कैंसर भले कहिड़े बि टाइम जी हुजे, आख़िरी स्टेज में छो न हुजे, हुजेसि। हा इंशाअल्लाह त उन जे लाइ बि शफ़ा केतिरनि माण्हुनि खे मिली वई आहे। बलोचिस्तान ॾे वेंदे टीपुल बलोचिस्तान, कंदकोट, शाही, मलगुज़ार, लोहीपुल, मतिलबु जेकी बि आहे, पंजाब वेंदे एॾे बि तोखे माण्हू मिलंदा। पर शफ़ा मुंहिंजो मालिक ॾिए थो कि मतिलबु टाइम पूरो आहे त पोइ हुननि जो उन में कमु थी थो वञे। साईं फरमा रहे हैं कि अगर जिन हो, भूत हो, देव हो, चुड़ैल हो, डायन हो, डकनी हो, दुनिया का कोई भी आसेब हो, इंशाअल्लाह पहली दफ़ा ही मेरे पास आने से पहले ही दम से इंशाअल्लाह वो ख़त्म हो जाएगा। और साईं कह रहे हैं कि अत्ते के कैंसर उसका भी कोई भी स्टेज हो, लास्ट स्टेज ही क्यों ना हो, कितना ही पुराना क्यों ना हो, इंशाअल्लाह अल्लाह रब्बुल इज़्ज़त मेरे दम से उसको ख़त्म कर देंगे। और साईं फरमा रहे हैं कि सवाए मौत के बाकी हर चीज़ का मेरे पास इलाज है, क्योंकि मौत मुझे भी आनी है। हयाती ज़िंदगी वो रब के हाथ में है। बाकी इंशाअल्लाह मैं दम करूँगा, मैं पढ़ाई करूँगा, उसका इलाज हो जाएगा। ये साईं ने सिंधी में बातें की हैं, इसलिए मैंने उर्दू में बता दी है। साईं कह रहा है कि बलूचिस्तान में दर्जनों अफराद, साईं ने 5-6 शहरों के नाम गिनवा दिए, और पंजाब में भी साईं कह रहा है कि मेरे जो हैं सैकड़ों, कसूर तक, मुल्तान तक साईं कह रहा है कि लोग आए हैं मेरे पास, और मैंने उनको दम किया है और इलाज किया है। अल्लाह के हुक्म से बेइज़्न अल्लाह के हुक्म से जो है वो सही हो गए हैं। अब साईं से पूछते हैं कुछ। जी बाबा साईं। शफ़ा जेका आहे मालिक ॾींदो आहे, दुआ असां घुरंदा आहियूं, क़बूल मालिक कंदो आहे। कहिड़ो बि हुजे, हयाती जो मां ज़िमेवार न आहियां। हयाती जेका आहे ख़ुदा जे हथ में आहे। जॾहिं बि जंहिंजो टाइम पूरो थियो, पोइ कंहिंखे कहिड़े तरीक़े सां छिक घुराईंदो आहे, कंहिंखे कहिड़े तरीक़े सां, इहो ख़ुदा जो फ़ैसिलो आहे। बाक़ी इंशाअल्लाह त शफ़ा केतिरनि माण्हुनि खे थी वई आहे। तकबर न आहे, वॾाई न आहे, होॾ हस्ती न आहे, तौबा करे असां उन मालिक जे ज़ात के सॾींदा आहियूं। शफ़ा मुंहिंजो मालिक ॾींदो आहे। साईं कह रहे हैं कि ज़िंदगी का मैं ज़मानत तो नहीं दे सकता, मगर इलाज की मैं ज़मानत देता हूँ। मैं
کوئی تکبر نہیں، کوئی ہوڑ نہیں، کوئی غرور نہیں، کوئی صرف اور صرف عاجزی سے میں اس رب کعبہ کو پکارتا ہوں، اور رب کعبہ جو مشکل کشا پروردگار عالم ہے، جو پوری دنیا کا رب ہے، جو آپ لوگوں کا بھی رب ہے، جو میرا بھی رب ہے، سائیں کہہ رہا ہے اور میری طرف اشارہ کر رہا ہے کہ شفیع جو تیرا بھی رب ہے، میں صرف اور صرف اس کو پکارتا ہوں، اور وہ جو ہے میری لاج رکھ لیتا ہے۔ سائیں سے کوئی تحفہ، سبحان اللہ۔ سبحان اللہ، سائیں سے کوئی تحفہ لیں گروپ کے لیے، چینل کے لیے، سائیں ہانے کوئی تحفہ ڈیو سائیں چینل جے لائے، چھا پڑھن کوئی جن جے لائے بھی کوئی بھی ڈیو بابا سائیں، ہاں کوئی بھی شے ڈیو، کو عمل ڈیو، کا بھی اहिड़ी شے ڈیو۔ हाणे तव्हांखे ईअं ॿुधायां जी जी ॿुधायो बाबा। छाजे करे त तोखे अॻु में बि मां ॿुधायो उहो यादि आहे। बाबा साईं मूंखे खोड़ यादि आहिनि, खोड़ आहिनि, तव्हां हिते थोरो चैनल खे ॾियो त बाबा साईं। हाणे कोई बि निमाज़ पढ़े थो, जी बाबा। सिज लथे सांझीअ वारी, हा सुम्हियाणी वारी न, सांझी वारी, मगरिब वारी। मग़रिब वारी, जी बाबा साईं। उन ते मुसले ते ई वेठो हुजे, जी बाबा। 35 तस्बीहूं 100 वारी, सही 35 तस्बीहूं 35 दफ़ा सही। उहे तस्बीहूं उहे पढ़े, कोई बि मक़सदु हुजे, कंहिं बि मक़सद लाइ जी उहो ॾसींदो त मुंहिंजो हे मक़सदु आहे, हीउ जेको मां मालिक खे यादि कयां थो इहो हिन मक़सद जे करे। पढ़े छा बाबा? पढ़े, हा ॿुधायो थो, पढ़े छा, अलियो बस। साईं कह रहे हैं कि 35 दफ़ा 35 तस्बीहां 100 वाली मगरिब की नमाज़ पढ़ने के बाद आपने उसी मुसल्ले पे बैठना है, और आपने 35 तस्बीहां जो हैं, जो 100 की तस्बीह एक है, वो अलियो पढ़ना है। अलियो अलियो। साईं ने पिछली दफ़ा में या जबार दिया था, इस दफ़ा में या सिर्फ अलियो, या अलियो नहीं कह रहा साईं, अलियो कह रहा है। अलियो पढ़े 35, और इंशाल्लाह अपना मकसद अपना जहन में रखे और कहे कि मैं इस मकसद के लिए ये पढ़ रहा हूँ। इंशाल्लाह अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने चाहा तो साईं कह रहे हैं, क़िबला हुज़ूर कह रहे हैं कि चंद दिनों के अंदर अंदर कोई भी कितनी बड़ी मुश्किल क्यों ना हो, वो रेज़ा रेज़ा टूट कर रेज़ा रेज़ा हो जाएगी, ख़त्म हो जाएगी इंशाल्लाह। साईं भी इंशाल्लाह कह रहे हैं। साईं दुआ कयो कि अल्लाह ताला असांजा जो को भी सब्सक्राइबर आहिनि, अल्लाह ताला उन्हनि जी नेक जाइज़ हाजात पूरियूं करे, अल्लाह ताला सभिनि जी तकलीफ़ दूर फरमाए। मुंहिंजे महबूब जे सदके, मोहम्मद जे सदके, पंजनि ॿारनि जे सदके, अहल बैतनि जे सदके, मासूमनि जे सदके, परदेदारनि जे सदके, शहीद करबला जे सदके, मोहम्मद वारे मोहम्मद जे सदके, पंजनि ॿारनि जो वास्तो थी रब्बिल आलमीन, जेके जेके हाजतियूं आहिनि मोमिननि जूं, मुसलमाननि जूं, असुलियत जूं, उहे पूरियूं कर, पंहिंजे प्यारनि जो वास्तो थी, सुवाल क़बूल, मदद अल्लाहुम्मा सल्ली अला आया। सारे देखने वालों की बहुत बहुत मेहरबानी। साईं से आप सबके लिए दुआ भी करा दिए। जिन जिन साथियों को साईं के साथ रब्ता करना हो तो साईं का नंबर भी आ गया है। ठीक है, अल्लाह हाफिज़।